दोस्तों पंजाबी ड्रामे जी नई अपडेट में सभी प्यारनि खे खुश आमदीद। अज रिव्यू करण वारा आहियूं मेगा सोप सीरियल पंजाबेरी जो नेक्स्ट एपिसोड जेका फर्स्ट एपिसोड अचण वारी आहे उन जी वॾी अपडेट आई आहे जेका तव्हां सां शेयर कंदासीं। ऐं सभिनी दोस्तनि खे अर्ज़ु कंदोसि त हिन नंढड़े वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा थी सघे त असांजे यूट्यूब चैनल शाद कोसो व्लॉग खे ज़रूरु सब्सक्राइब लाइक शेयर करे छॾींदा। ही अवांजो चैनल है। हलूं था जी अपडेट की तरफ तव्हांजो घणो टाइम वेस्ट भी नथा कयूं। दरअसल दोस्तों तव्हां टीज़र वग़ैरह ॾिठा आहिनि, हाणे तव्हांखे प्रोमो जो इंतज़ारु आहे ऐं फर्स्ट एपिसोड जो इंतज़ारु आहे। बिल्कुलु तव्हां पंहिंजी जाइ ते सही आहियो। तव्हांखे इंतज़ारु इन लाइ करिणो पवे थो त हिन टाइम तव्हां लाइ को वॾो ख़ूबसूरत बहितरीनु एक्शन वारो ड्रामो कोन हली रहियो आहे। हिकिड़ो हली रहियो आहे ड्रामो जंहिंजो नालो आहे पापनगर। उन में भी ख़ासि जेको कहाणी हाणे अॻिते न आहे एतिरी बची। बहरहाल पंजाबी ड्रामे जो सभिनी दोस्तनि खे काफ़ी अरसे खां वठी इंतज़ारु हुयो। टीज़र वग़ैरह ॾिठो तव्हांखे कंफर्म ख़बर पइजी वई। हाणे दोस्तों कुझु ॾींहं जे अंदरि प्रोमो ईंदो ऐं पोइ जेको आहे न फर्स्ट एपिसोड हलायो वेंदो। जेको ही नओं सूमरु अची रहियो आहे, हिन सूमर ते हिन ड्रामे जो वॾो इम्कानु आहे पंजाबेरी जो कीअं बि करे हिन सूमर ते हलाइण जी कोशिशि कई वेंदी। न त वरी दोस्तों पोइ जेको नेक्स्ट महीनो बीहंदो उन में हिन जा इम्कान वञी बीहंदा। हिन सूमर ते वॾो चांस आहे हिन ड्रामे जो पंजाबेरी जो हलाइण जो। जे हिन में सूमर ते न हलियो त पोइ वरी जेको नओं महीनो बीहंदो यानी 12हों महीनो उन जे फर्स्ट सूमर ते हलायो वेंदो। छो त सिंध टीवी वारनि जा जेका बि ड्रामा हूंदा आहिनि सूमर जे ॾाढ़े हलंदा आहिनि। सूमर खां स्टार्टिंग उनजी थींदी आहे, हफ़्ते में 5 एपिसोड ईंदा आहिनि। असांखे ॾींदा इजाज़त, मिलंदासीं तव्हां सां कंहिं ॿिए वीडियो में। महिरबानी करे इनखे सब्सक्राइब लाइक शेयर भी कंदा ऐं दोस्तनि ताईं पुॼाईंदा हिन लिंक खे। अल्लाह हाफ़िज़।